जय जोहार सबो संगवारी मन ला। मैं छविनाथ, आज मैं पुनाहटोली गांव म आए हूँ और पुनाहटोली गांव का सबो समाज मन ला कर बात ला जानबो सुनबो। तो आप मन सबो झन गांव में रहला ध्यान से सुनबो। तो सबो भाई बहन मन ला मोर रिक्वेस्ट है कि वीडियो पे अंत तक बने रहे। चैनल पर नए हैं तो सब्सक्राइब कर दिहा, लाइक कर दिहा, प्यारा प्यारा कमेंट कर दिहा। तो संगवारी हो, चलो समाज में का होत है ओके सुनबो ध्यान से। आदिवासी एकता जिंदाबाद, सरना समाज जिंदाबाद। आइज ई पुनाटोली में आवल आयो बाबा, भाई बहिन और हमर साथ में आवल बड़े भैया विमल दा, रामचंद्र जी, सुबोध जी, जॉय जी, सबके मैं पुनः मोर बट से जय धर्म और जोहार कहूँ। आइज आयो मन, बाबा मन, ढेर कुया हमरे पानी में भींग भींग के, इतना ज्यादा बारिश होवत हे, फिर भी हमरे मन गांव गांव काले घूमत हे। हमिन के घर में रह के आराम से सुइत के निंदाय के रहे कि नहीं निंदाय के रहे? हाँ, रहे कि नहीं रहे बतावा? लेकिन हमिन गांव गांव काला आवत हे मन। हमिन तो कोई नेता ना लगी, ना कोई पार्टी कर हकी, ना कोई संगठन कर हकी। हमरे तोहरे कर बेटा हकी, और बेटा होने के नाते फिर भी हमिन गांव गांव घूमत ही। जब गांव गांव घूम के तुहिन के हमिन काला समझाए कर प्रयास करत है, ध्यान से सुनबा, काला समझात ही कि एखन हमर समाज के ऊपर ध्यान से सुनबा, एक एक चीज के ये बात कोई नहीं बतावय, तोहरे गांव में रहला और हमर गांव में एखन आदमी कर जे नजर है, काली नजर से नी पड़े। हमिन चाहिल कि आने वाला दिन में केकरो काली नजर ना पड़े। काले कि हमर समाज के ऊपर, हमर सरना समाज के ऊपर, हमर आदिवासी समाज के ऊपर एखन चौतरफा हमला होवे लगी है। वो इतना जबरदस्त हमला होवत हे कि अगर हमिन एखन एकजुट नहीं होवब, अगर एखन हमिन संगठित नहीं होवब और एखन हमर अगर अति शिक्षित होए कर प्रयास नहीं करब, तो आवे वाला कुछ साल जाते जाते हमर आदिवासी समाज इतिहास बन के रह जात। ऐसे भी कहे ना, हमर आदिवासी समाज सिंधु घाटी सभ्यता से पलायन करके रोहतासगढ़ आए, रोहतासगढ़ से पलायन करके हमिन ई बट आली, कहानी में भी बताए ना। अगर हमिन कर यहाँ पर जंगल के जमीन के लूट देबा होले, हमिन कहाँ जाब बताओ, बताओ? अगर हियाँ से भगाए देबा होले, और भगात है गांव घर में पता नहीं चलेला। एखन रांची में देखा, हमिन कर सबसे बड़ा सरना स्थल केंद्रीय सरना स्थल, मतलब हम लोग का सबसे बड़ा सरना स्थल केंद्रीय सरना स्थल के चीप दिला है। रैंप कर बारे में कुछ दिन पहले वीडियो वीडियो देखत रहा होते, बतावा, हमिन इतना ज्यादा संग 50 लाख कर सरना मानने वाला एगो केंद्रीय सरना स्थल के बचाए नहीं पारली। एखन बेड़ो में देखा, बेड़ो में रोज दिन लड़ाई चलत हे, हमर आदिवासी समाज के जेल भीतर कर प्रयास करत है, वो जगह बाउंड्री करे नहीं देत है। क्या है, हमिन कर कमजोरी हके कि नहीं ओमन? वही जगह रांची में देखा, पिसका नगरी में एगो सरना है, सेकर में रोड बनाए दिला है। काले मंदिर में रोड नहीं बनाया जाए ना, काले मस्जिद में रोड नहीं बनाया जाए ना, काले गिरजाघर में रोड नहीं बनाया जाए ना, सरने दिखेला। साथ में एखन गुमला में देखबा, यहाँ पर प्रार्थना सभा वाला जमीन के बेच दिला है। एखन रांची में एगो हॉस्टल है का आयो मन, हॉस्टल के उजड़ाए कर प्रयास करत है। काले करत है? हमिन संगठित नखी। जब हमिन संगठित नखी, सेल हमिन का तोड़े कर प्रयास करत है। और अगर हमिन ऐसने रहब, तो आने वाला दिन में हमिन कहीं के नहीं रहब। और इतिहास गवाह है, जब इस झारखंड क्षेत्र में कोई नहीं रहता था, इस झारखंड क्षेत्र में वीरान हुआ करता था, जंगली जानवर हुआ करते थे, पेड़ और पेड़, पौधा और पौधा हुआ करता था, इस क्षेत्र में कोई नहीं था। उस समय आदिवासी समाज आके इस झारखंड क्षेत्र में पेड़ को काट काट के खेती योग्य भूमि बनाया, भुइहारी अधिकार प्राप्त किया, खूंटकट्टी अधिकार प्राप्त किया और आज इस झारखंड को बसाने का काम किया है। और आज इस झारखंड में से हम लोग का जल, जंगल, जमीन, सरना, मसना, कदलेटा को लूटने का प्रयास किया जा रहा है। किया जा रहा है कि नहीं किया जा रहा है? इस झारखंड के हम लोग मालिक हैं, यहाँ के लोग इस झारखंड के मालिक हैं, लेकिन मालिक होते हुए हम लोग गरीब क्यों हैं? सोचने का प्रयास किए हैं? एक तरफ जो गमछा और लोटा लेकर आके वो लोग अभी लाखपति से करोड़पति बन गया, और हम लोग यहाँ पर जमीन को कोड़ कोड़ के, काट काट के अगर यहाँ पर जमीन बनाए, कि यहाँ पर झारखंड राज बनाए, इस क्षेत्र को विकास किए, और हम लोग गरीब कैसे हो सकते हैं? झारखंड में 40% खनिज है, मामूली है? 40% खनिज, पूरा भारत देश में 40% खनिज सिर्फ झारखंड में है। और झारखंड के लोग गरीब कैसे? अगर झारखंड चाह लिया तो झारखंड देश को भी पाल सकता है, विदेश को पाल सकता है, इतना पैसा है। लेकिन क्यों हम लोग इतना पीछे हैं? सोचे वाला बात है कि नहीं हो? के का करत हे? अगर जिस दिन आयो बाबा ध्यान सुनबा, जिस दिन झारखंड कर आदमी मन के मालिकाना हक मिल गेलक नी, उस दिन पुलिस, फौजी और यहाँ पर ये जो कुछ कुछ बड़ा बड़ा नौकरी होएल नी, वो नौकरी मन तो इनका मामूली नजर आवे लागी। ये कोई नौकरी है कि यार, ये क्या हम नौकरी करे जाब? क्योंकि हम करोड़पति है कि, लेकिन केकरो कोई करोड़पति दिखाला, बताओ? एक बटे गाती अमीर मन अपन छउआ पुता का पढ़वात है बड़का बड़का स्कूल में, और हमार छउआ मन ढांग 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 करके सरकारी स्कूल में जावे, फिर कंपटीशन का तैयारी करवावे हमरे के। इस हॉस्पिटल जावे तो इलाज नखे। कौन जगह अच्छा करत है? अगर आप आदिवासियों को बराबरी करना चाहते हैं, यदि आप हम लोग को मालिकाना हक देना चाहते हैं, तो एजुकेशन सिस्टम को भी बराबर करना पड़ेगा। हम लोग का जल, जंगल, जमीन में हम लोग का अधिकार देना पड़ेगा, तब जाके हम लोग बराबरी हो सकते हैं। एजुकेशन, जज का बेटा और मेरे यहाँ पर बाबा मन आए हुए दिखाता है, अगर गरीब का बेटा एक साथ में एक बेंच में जब तक नहीं पढ़ेंगे, तब तक बराबरी नहीं हो सकता है। अगर करोड़पति का बेटा सदर अस्पताल में इलाज कराएगा, तब हम लोग वहाँ पर इलाज कराएंगे, नहीं तो हम लोग इलाज नहीं करा सकते। का है, एसपी, डीएसपी, यहाँ पर बीडीओ बना है, वो लोग कौन है? वो लोग तो नौकर ना है, वो लोग काम के बदले पैसा लेता है, लेकिन मालिक आप लोग हैं। लेकिन दुर्भाग्य की बात है, हम लोग को मालिक की नजर से नहीं देखा जा रहा है। दुख होता है कभी कभी, को किसका नजर लग गया हम लोग का राज को, हम लोग का झारखंड राज को किसका नजर लग गया, सोचने वाली बात नहीं। केकर नजर लग गया, बताओ नहीं आयो।